हमार नौजवान संगी मन ला राम राम। हमार छत्तीसगढ़ी चैनल मा संगी संगवारी आप मन के स्वागत हे। हमार छत्तीसगढ़िया भाई मन भी दुनिया के सर्वश्रेष्ठ मनुष्य बन सकत हे। आप भी दुनिया के सबसे बड़े टॉप व्यवसायी बन सकत हव। आप भी दुनिया के हर वो परीक्षा ला पास कर सकत हव, जेन ह ऊंचा पहुंचे बर, ऊंचा पद म जाए बर लगथे। तुंहर बस म वो सब कुछ हवय, पर ऐसे का बात हो जाथे के फिसड्डी बने रह जाथा? नौजवान संगी, ये सोचे के बखत हे कि आखिर तुंहर म सब गुण होते हुए वो जगह म कैसे नहीं पहुंचा? आखिर का बात रह जाथे कि अपन काम म खुशी नहीं मिले? आखिर वो कौन से कमजोरी रह जाथे कि हमन का कही देथे भाई, अरे ये तो छत्तीसगढ़िया ए, हम उपहास के पात्र बन जाथन। हम कैसे नहीं अपन आचरण का बना सके कि दुनिया के आदमी कहे, गर्व से कहे, ये देखो भाई, ये छत्तीसगढ़िया है। कहे में दोनों में फर्क हे। एक ठक में जब बात करथे तो उपहास के पात्र बन जाथन, और एक ठक में जब बात होथे तो सम्मान के पात्र बन जाथे। तो हम दुनिया ला गारी मत दी, हम दुनिया का कोसी मत, हम अपन का देखी कि आखिर हमार छत्तीसगढ़िया में वो खूबी काहे नहीं रह जाए। हम ये मत फूल के, हमन फूल जाई सोच के कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कह दिही, त हमन फूल जाथन गा। अब फूल दिही, तहाँ फेर वो गुपचुप बरोबर वो मामूली पानी डार दिही, तहाँ गए गा, भट ले फूट गए, है ना? हम मजबूत नहीं बन पान, हम लोहा के चना नहीं चबा सकन, हम कठिन परिश्रम नहीं कर सकन। का ऐसे कुछ कमी है का? नहीं संगवारी, हमार में वो सब औकात है, हमार में वो सब कुवत है, हम सब कर सकत हन। हम एकेच काम नहीं करन, हम कंपटीशन में भाग नहीं लेवन, हम बड़े सपना नहीं देखन, हम जागते हुए ध्यान से सपना नहीं देखन, हम बड़ा ड्रीम नहीं बनान, हम ड्रीम प्रोजेक्ट नहीं बनान, हम अपन आप का सबसे बेहतरीन साबित करे के ठानन नहीं। अब ठानबे नहीं संगी, तो फिर वहां पहुंचबे कैसे? जब तक कोई टारगेट ही नहीं बनाए है, तो तोर तीर जाए कैसे? जब तक सोचेच नहीं है, तो काम करबे कैसे? जब ओतका पैसा कमाहूं के नहीं सोचे, तो कमाबे कैसे? देखथस ना, अपराध के दुनिया में कैसे कैसे अपराधी आ जाथे। अब बीचे हमारे छत्तीसगढ़िया मन का नाक कटवा दीस गा, हैं? अरे भाई, कोई अच्छा काम करतिस वो आदमी हा, तो हमारे छत्तीसगढ़ियन के नाम ऊंचा होतिस, हैं? अब एक झन आइस, अब वो सट्टा जुआ दुनिया भर खिलाइस, अब पूरा बदनामी धर के चल दीस गा। छत्तीसगढ़िया हमार नौजवान मन के जतका सृजन करे के गुण रहिस हे, जतना रचनात्मक गुण हे, जतका बेहतर कर सकत हन, हम दुनिया में झंडा गाड़ सकत हन, हम वैज्ञानिक बन सकत हन, हम बड़े उद्योगपति बन सकत हन, हम बड़े गणितज्ञ बन सकत हन, हम अच्छा जबरदस्त किसान बन सकत हन, जेन दुनिया ला सिखा सकी दे किसानी होथे। हम अच्छा विद्यार्थी बन सकत हन, दुनिया ला बता सकी दे ऐसे टॉप आ जाथे। लेकिन हम कर नहीं काहे पाई? काहे? हमारा हाथ में ना खुशी की कुंजी नहीं है। हम थोड़ा सा ना शरीर बस से आलसी नहीं हो गए हैं, मन से भी आलसी हो गए हैं। हम कुछ योजना बनाए से भी आलसी हो गए हैं, हम स्वप्न देखे से भी आलसी हो गए हैं। हमन छोटे छोटे काम में बड़ खुश हो जात हन, हम दुरिहा के हम खुशी नहीं देखा। हम छोट कर, अरे हो, 10 रुपया आज मिल गे गा, हम भारी खुश हो गए, हो गए, आज के काम चल गए, फिर का है, कल देखबो। और लइका 60% पा गे, भारी खुश है, अरे हो तो के 60% ले आए। एक लइका 90% पा के दुखी थे कि मोर 10 नंबर कहाँ गे। एक लइका 60 नंबर पा के खुश है, 40 नंबर गंवा गे तो मैं कोई एक और होश नहीं है, कोई माने होश लगते नहीं है। तो संगी संगवारी हो, जागे हुए ध्यान से होश जब लगाहा, होश लगा के जब ड्रीम देखिहा, ड्रीम देख के जब हम योजना बनाहा, योजना बना के आप चले शुरू करिहा, तो आप दुनिया के सबसे ऊर्जावान व्यक्ति में शामिल हो जाहा, सबसे शानदार व्यक्ति में शामिल हो जाहा, सबसे बड़े उद्योगपति में शामिल हो जाहा, सबसे बड़े आदमी बन जाहा संगी। तो खुशी के कुंजी ला अपन हाथ में धरे करा, कभो मत छोड़िहा खुशी के कुंजी ला। मैं अपन जीवन के करियर में, अतका बड़ा जीवन में, अब बड़का जीवन का गा, अब देख न कतका दिन जियत जियत हो गे, ये शरीर तक ह बुढ़ाए लगिस, है ना? पर मन बुढ़वा नहीं होही, ये बात तुमन सीख लेवा। दिल बुढ़वा नहीं होही, जज्बात बुढ़वा नहीं होही, ख्वाहिश बुढ़वा नहीं होही। बुढ़ापा नहीं आए संगी शरीर के साथ में। पर हमार कई झन नौजवान संगी दिखथे मस्त तड़ंग, 20 साल के, 22 साल के, 24 साल के, अउ ख्वाब बुढ़वा, सोचे के तरीका बुढ़वा। अरे काम करे बर तो अड़ियल, नंबर 1 के आलसी, अउ घूमे बर सढ़वा, हैं? अउ दिमाग बइला, अउ काम करे बर बइला नहीं हे, अउ दौड़े बर घोड़ा नहीं हे। दौड़ना हे तो बन जाथे गदहा, सोचना हे तो बन जाथे गदहा, हैं? अउ रेंगना हे तो बन जाथे गदहा, अउ खाना पीना हे तो बन जाथे हाथी, हैं? अउ आलसी बनना हे तो हो जाथे फिर ऊंट। तो भैया, इसने थोड़े बनही गा। हैं? अउ लोभ आगे तो बन जाथे कुकुर, अउ झपट्टा मारना हे तो बन जाथे कौआ, हैं? अउ मांस के नोच के खाना हे तो बन जाथे गिधवा। अइसना हमर कोई प्रगति होय संगी हो? तो दिमाग के दिशा ला ठीक ठाक करा, बिल्कुल ठीक ठाक करा, दुरुस्त करा एकदम, अउ सही रास्ता में चला। कब गदहा बनना हे, कब घोड़ा बनना हे, कब ऊंटवा बनना हे, कब तुमका, सबके अपन अपन उपयोगिता हे, कोनो अच्छा बुराई नहीं हे। लेकिन भाई, जब तोला ज्ञान का झपट्टा मारना हे, तो कौआ बन जा न गा, हैं? कथे नहीं गा सूरदास जी हा, काग के ध्यान के ऊपर कतका ओकर तरस आथे, कथे कि हे सखी, ये कौआ के भाग बड़ भारी हे कि हरि हाथ से झपट के लेगे माखन रोटी ला। अइसे तोर ज्ञान ध्यान का लगा रहे एकाग्रता ला, कि टपाक से हाथ ले बीन ले। जब भी तोका अवसर मिले, जब भी तब तोका अवसर आइस, खटाक से वो अवसर का पकड़ ले संगी, अउ भुना ले अवसर ला। हैं? तो कौआ से सीख न गा। अउ ऊंचा उड़ना हे, आसमान छूना हे, तो बाज लंग सीख कि कैसे वो आसमान तक उड़ जाथे। सूरज के गर्मी नहीं कुछु रहे, अउ पूरा वो आसमान से उड़ते उड़ते अपन शिकार का, जा ओकर जरूरत हे, वो धरती में ओकर निगाह रथे। उड़थे आसमान में अउ निगाह ओकर धरती में, लक्ष्य के तरफ ओकर निगाह रथे, अउ उड़त रथे पूरा आसमान में। बन न गा बाज गा, बन बाज। अउ कतका वजन ढोना हे, इतना शरीर ल बलिष्ठ कर कि गदहा भी फीका पड़ जाए कि लात से कतका वजन ढोना हे, मैं तैयार हूँ। शरीर बलिष्ठ हे, शरीर बलवान हे। अब बनना हे घोड़ा, ला अपन स्फूर्ति, ला अपन मन में स्फूर्ति, शरीर में स्फूर्ति, अउ लगा दौड़, सरपट दौड़, तोर से कोन आगे हो सकही संगी? अउ यदि भूखा मरना हे, महीनों आने अपन गुजारा कर लेना हे, तो ऊँटवा लंग ले सीख ले ना संगी, भर ले पानी हौज में, अउ महीना भर के पुरता अपन खारा खुराक धरो, चल निकल, बन जा जहाज रेगिस्तान के। उनकर गुण का यदि जेन दिन तय धरे, अउ जेन जगह तय फिट लगाए, जहाँ ओकर जरूरत हे, हाँ, तहाँ फिर तय ऊर्जावान संगी बन गए। नहीं तो फिर जवान शरीर में बुढ़वा मन, बुढ़वा आइडिया, बुढ़वा सोच अउ बुढ़वा दिलो दिमाग लेके तय कहाँ तक दौड़बे संगी? तो अपन शरीर अउ मन अउ स्वप्न सब ला ना चंगाई बनाओ, सब ला होश से भर, सब ला जोश से भर। अउ बिना होश के, बिना जोश के त रेंगबे त मरुहा पड़ू बरोबर रेंगत रहिबे, त का तोर कदर होय, का तोर कीमत होय संगी, आय? त जोश अउ होश अउ जागे हुए ध्यान से ड्रीम, ये का बना के रख, अउ यही में तो खुशी की कुंजी आथे। मैं अपन पूरा कैरियर, जितका दिन अपन कैरियर, मैं एक सरल सच्चाई जाने संगी, है ना? आदमी कथे ना गा कि मेहनत के फल मीठा होथे, तो न मेहनत के फल में मीठा होवय, न कड़वा होवय। यदि एक सच्चाई तय जतका जल्दी जान ले संगी, ओतके तो तोर जीवन म शानदार वो फल परिणाम बन के आहय। का हे? कामयाबी के साथ जुड़े रथे उपलब्धि, अउ उपलब्धि के साथ जुड़े रथे ओहदा, अउ ओहदा के साथ जुड़े रथे सम्मान, अउ सम्मान के साथ जुड़े होथे हमार मान, हमार वैल्यू, हमार कीमत, अउ हमार कीमत के साथ जुड़े रथे हमार आनंद, हमार प्रेम, हमार संतोष, हमार जीवन के सुविधा। ये एक दूसरा से सब महत्वपूर्ण हे। अउ ये सब ला पाए बर एकाग्रता से ध्यानपूर्वक अपन काम ला नो पेंडिंग के फार्मूला में चले ल पड़थे भाई। एकाग्रता मतलब चित्त पूरे एकाग्र हो जाए कौआ सही, अउ ध्यान लग जाए बाज बरोबर, अउ काम पूरा कर शेर बरोबर, अउ मतवाला हो जा फिर हाथी बरोबर, अउ संतोष प्राप्त कर फिर बगुला बरोबर, अउ फिर जीवन ला बना ले बाबू हंस बरोबर, अउ फिर पूरा का पूरा रोम रोम ला अपन जीवन के नैतिकता ला, मानवता ला भर ले गायत्री मंत्र बरोबर तोर जीवन के रग रग ऊर्जा बन जाए, एक एक पोर से दुनिया के कल्याण के लिए तोर भावना जग जाए, समस्त प्राणी के लिए भाव सुंदर करे के भावना जग जाए, समस्त वनस्पति के लिए तोर मन के अंदर प्रेम जाग जाए कि जेन भी जल, चर, अचर, चराचर, नभ, जल, जहां भी हवय, सब जीव के भीतर मा तैं यदि वो विराट के दर्शन करत हस, वो विराट ला अपन समर्पण करत हस, अपन कर्म ला, अउ अपन कर्म ला करत समय कुछुच अहंकार नहीं राखत हस संगी, ओकर भीतर में प्रेम उड़ेल देहे हस, तो ओकर सफलता के कुंजी 24 घंटा तोर साथ। हर कोई अपन कैरियर मा अउ जीवन मा बहुत उतार चढ़ाव देखथे गा। हाँ, हमर हृदय के जब वो टेस्ट होथे मशीन मा, तो देखथस ग्राफ मा जिग जाग, जिग जाग, ऐसे, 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 ऐसे दिखत रहिथे। तो मैं डॉक्टर ला कहि पारेंव, "डॉक्टर साहब, ये तैं मोर हार्ट के मशीन मा नापे हच, जेन भी बोलथस, चला भाई, सिस्मोग्राफ, जोन भी ग्राफ बोलत होबे, तोर भाषा ल तहीं जान। तो मोर तो दिल ह गा खटाक से ऊपर उठत हे, नीचे गिरत हे, ऊपर उठत हे, नीचे गिरत हे, अउ दे ना बढ़िया दे सपाट दिखत हे, लंबा लकीर होइसे दे। ते लंबा लकीर तो बड़ा अच्छा होत होहय।" डॉक्टर कथे, "त बढ़िया हस गुरुजी, जिंदगी ह जेन दिन सपाट चलथे, जानथस ओला का बोलथन? का? अरे ओला मौत बोलथन। मुर्दा के हृदय ह ना सपाट हो जाथे, मशीन ह कोई ओमा रिएक्शने नहीं करे, एक लकीर में दिखे लागथे, अइसे ग्राफ ह, तो हम बोलथन, ये आदमी मर गे, अब एकर कौड़ी मोल नहीं है, एकर कोई कीमत नहीं है।" अउ जब तक ओकर एमा उठान अउ गिरान आत रथे, त हम बोलथन, एकर हार्ट बड़ शानदार हे, एकर हृदय अच्छा खून का पंपिंग करत हे, तो खटाखट, खटाखट ऐसे गिरत रथे गा, जिग जाग, जिग जाग। डॉक्टर कथे, हम बड़ खुश हो जाथन। ओइसे जिंदगी में संगी अउ कैरियर में ऊपर नीचे, ऊपर नीचे गति बने रथे। ये बात ल लेके दुखित मत होए करा कि आज मोला घाटा हो गे, आज मोर जीवन में दुख आ गे, आज मोर जीवन में पीरा आ गे, आज मैं फिसड्डी हो गए, आज मैं फेलियर हो गए, आज मोर कोई कीमत नहीं है, आज आदमी मोला मान नहीं देथे, आज आदमी मोला सम्मान नहीं देथे, आज मोला कोई ओहदा नहीं मिलिस, आज मोला कोई प्रमोशन नहीं मिलिस, आज मोर काम के कोई आकलन नहीं होइस। अतका करेंव गा, कोई मोर काम की कीमत नहीं होइस, अतका मैं करेंव गा, मोर कोई वैल्यू नहीं होइस, अतका मैं करथंव गा, मोर कोई कीमत नहीं होथे, मोला कोई प्रेम नहीं देथे, आदमी के मैं फूटे नहीं सुहात हंव, आदमी का भुनभुट्टी में नहीं छूमत हे। अब मैं का बतांव, गए जिंदगी। संगी संगवारी, अइसने मत सोच, अइसना सोचना ही तोला गड्ढा में ले आथे। अउ अपने हाथ में अपन माटी ले पाट लेथस, अउ जियत जियत तोरे कब्र बन जाथे, पूरा विनाश हो जाथे तोर प्रगति के, अउ जीवन भी में वो ठंडापन आ जाथे, फिर वाकई तोर मूल्य घट जाथे। जीवन में उतार चढ़ाव ला मान, स्वीकार हो गए, ये बात ला भी स्वीकार ले। अब मैं उठिहां कहिके कनिहा म बांध ले गा पछत्थी ला, अच्छा कड़ा कर ले अउ लग जा फेर अपन काम म। एक समय के बात हे, मैं बचपना रहेंव, त मोर ममा दाई कहत हे, "हमार गांव म भारी पानी के अकाल हे बेटा।" त मैं बोले, "त पानी के अकाल हे त का होगे दाई?" त कहिस, "या, अरे पानी नहीं गिरय त खेती खार नहीं होवय, खेती खार नहीं होवय त धन दौलत नहीं हे, त खाए के दुख पड़ जाथे गा, त अन्न के दाना नहीं मिलत हे, त दर्रा घुटो पी पी के गुजारा करे ल पड़थे गांव के आदमी मन ल बाबू।" त मैं कहेंव, "हमन तो बने भात साग खाथन दाई, रोटी खाथन ए दे, अंगाकर रोटी खाथन, चीला रोटी खाथन, चौसेला खा लेथन, कभू जलेबी बना देथस, अउ ए दे बढ़िया आम के अथान डाल देहे हस, ये नींबू के अथान हवय, अउ सुघर सुघर पराठा रोटी बना देथस, ए कतका सुघर सुघर ममहात वाला चाउर हे, दुबराज के चाउर हे, त सबके नसीब में नहीं हे बाबू।" त मैं कहेंव, "या, त पानी का तालाब ला ला के डाल दे करे खेत में दाई, त तालाब भरही तो ना बाबू।" हाँ, मैं कहेंव, "तालाब भरही तभी।" अब छोटे रहंव, बचपना में रहंव। तब एक बात मोर दाई मोला समझाइस गा, ये गांव के किसान मन कतको साल हो गए हे दुकाल परत, पर हिम्मत नहीं हारे हे। हर बार, हर बार खेती किसानी ला उमन करथे। अब ये आशा म रथे कि ए साल जरूर पानी गिरही, और बीच बीच में जब पानी गिर देथे ना, तो फेर धान होथे भकभका के, वो फेर आ जाथे हरियाई, फेर खुशी आ जाथे। और संघर्ष करे ल हम नहीं छोड़ेन बाबू। तो जीवन के ये पाठ ला तहूँ जिंदगी मत भूलबे कि जीवन में उतार आए कि चढ़ाव आए, खुशी खुशी अपन काम ला कर, खुशी खुशी जीवन का जी, और हर हालत में खुश रहे के फार्मूला ला अपना ले, और खुशी के चाबी ला मत छोड़बे। खुशी के कुंजी के नहीं छोड़बे ना, तो जीवन में प्रगति के ताला खुलबेच करही, वो बाधा हटबेच करही। वो कहाँ जाए, बस खुशी रहे के अपन नजर ला ठीक रखबे, अपन विचार ला ठीक रखबे, अपन देखे के तरीका ला ठीक रखबे, अपन जीवन जिए के तरीका ला ठीक रखबे, अपन मेहनत करे बर मत छोड़बे, सकारात्मक होए ला मत छोड़बे। अब ये दुख तकलीफ ला ना ज्यादा मत सोचबे, ते खुशी के बारे में ज्यादा सोचबे, अपन काम ला करबे। तो तेकर कारण ना बाबू, हमार घर धान हे, चाउर हे, गहूं हे, चना हे, तिवरा हे, सरसों हे, अरसी हे, खुशी खुशी हमार घर हे। अउ आने घर म वही दुख हे, दर्रा हे, घोंटो हे, गरीबी हे, काहे? उन रोवत ज्यादा रथे गा। हाँ, जब देख तब रोवत रथे, भगवान ला गारी देत रथे, किस्मत ला कोसत रथे, बड़े आदमी ला गारी देत रथे, गारी दे के अलावा कुछ नहीं करे उमन। त तैं न सब ला धन्यवाद देबे। जैसे जैसे ते भीतर में धन्यवाद से भरबे, भगवान ला शुक्रिया करबे कि तोला एक अवसर दे हे, अपन आप ला परीक्षा में डाले के अवसर दे, ओकर दुख मत मान। ओला सोच के एक तोका अवसर दे हे, अपन आप ला सुंदर बनाए के, अपन आप ला बेहतर करे के, अपन आप ला शानदार बनाए के तोला अवसर मिले हे। जब जब भी तो गरीबी आए, जब जब भी दुख आए, जब जब भी पीड़ा आए, जब जब भी कुछ घटना हो जाए, तो तय ओला अवसर मान कि भगवान तोला एक परीक्षा में अउ डालिच, अउ तय देखे परीक्षा में पास होके अपन आप ला 100 करके देखबे, तहाँ देखबे किस्मत तो तोर दौड़े दौड़े आएगा, तोर संगे संग म आथे। तब बस खुशी के कुंजी बस ला मत छोड़बे बाबू, ऐसे कहिस मोर ममा दाई हा। तेन दिन ले ना महू हा गठिया ले हूँ अच्छा से, अच्छा से गठिया ले हे, छोड़ेच नहीं जिंदगी में। हाँ, छोड़बे नहीं करे संगी। त तुहू मन संगी संगवारी अपन खुशी के का कुंजी ला मत छोड़िहा, गांठ बांध के धर लेहा। तो फिर मिलबो, तब तक राम राम।